आज देखी छठ के असली जेकरा के उत्पत्ति करते कहब तो कमे कहाई श्रीमती श्रद्धा सिन्हा जी पद्म श्री पाके राष्ट्रपति पुरस्कार पाके और दुनिया छोड़ के चल गई का है पति के चल गईला के सादमा के चलते पत्नी दुनिया से चली गई। अभी अभी पति गईले हैं, अभी जाए वाला थोड़ी रही है। एक महीना पहले पति चल गईले। अधिकी पति के पत्नी के कैसन प्रेम बा, एक महीना ना भइल कि पति और पत्नी संगे जाके मिल गई। ये करे राष्ट्रपति पुरस्कार मिलल। छठ के गीत जब भी बाजी दुनिया में तो श्रद्धा सिन्हा के नाम लिहल जाई। हजार गो कलाकार छठ गीत गौले, लेकिन श्रद्धा सिन्हा जौन गौली केहू से ना भाई। हजार लोग होली गावल, लेकिन हमार भाई गुड्डू रंगीलवा जौन गौलस केहू से ना भई ना भई। माल मार के जौन गिर गई दुनिया में बहुत लोग, लेकिन राधे साहब ना भाई। टेम्पू पर चढ़ जा मुंह में खूखड़ी लगा लो। ई मिलल होई महाना हई बाजार में बिकाता, सब कुछ बाजार में मिल जाई। हई कपड़ा मिली, बताओ कैसन टेलर बा, उ कैसन कंपनी वाला बा जे लहंगा सिएला बा, एके बेर पहिरौले बा, ई दूसरा के देबो ना करी। तोहरे देह में फाट जाई तो फाट जाई, लेकिन निकाल के दूसरा के पहिरेबू। ऐसन सुंदर लहंगा ई मिलल होई महंगा, एकरा के रखिया संभरिए राम। ऐसन सुंदर मिलल होई ऐसन सुंदर लहंगा मिलल होई महंगा, एकरा के रखिया संभरिए राम। ए मिठुया बाबू संभार के, शरीर ले बड़ धन नहीं खे। तुलसी धन धाम शरीर ले, शरीर नहीं तो धन क्या होगा। एकरा के रखियो अरे संभारिए राम। अचक में आई है दिन ना बतई है, जाए के परी ससुरारी राम। अचके में आई है दिन ना बतई है, जाए के जारी जय हो सोनू बाबू की जय हो। बुझाता गरीबवन करो जानी दिहाए विधाता, गरीबवन करो जानी दिहाए। ऐसे कदो गरीबवन करो जानी दिहाए विधाता, काल कारण करो जानी। दुनिया दुइये गो से बनल बा। दुनिया दुनिया दुनियन दूनी दुइये गो दुनिया में बा। तीसरका के कौन भइलू बा? धरती बा, आसमान बा, रात बा, दिन हो जाई।
धर्म बा अधर्म बा, सत्य बा असत्य बा, निमन बा बाउर बा, आइल बानी जा चल जाई जा, इन दुगो बा। ऐसा लोग कहेला जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। है तरह शरीर में जितना मशीन बा, जितना ऑर्गन्स बा, ये सब दो दो अक्षर से बैठल बा। यह बाल दो अक्षर, सर दो अक्षर, कान दो अक्षर, आंख दो अक्षर, नाक दो अक्षर, दूगो बछेद दो अक्षर, ओठ दो अक्षर, दांत दो अक्षर, जीभ दो अक्षर, कंठ दो अक्षर, गला दो अक्षर, छाती दो अक्षर, पेट दो अक्षर, डांड दो अक्षर, जांग दो अक्षर, पैर दो अक्षर, पीठ दो अक्षर, बाह दो अक्षर, हाथ दो अक्षर, आ दुगौरी बा ओकर नाम न धरे। दुई अक्षर के सब मशीन में बा। रची रची के रंग रंग री जावा, पाचाई रंगवा के साड़िए क्या बनाया है, क्या बनाया है? राची राची के रंग रंग री जावा, पाचही रंगवा के साड़िए हीरा रत्न जतन नहीं कैलू, असली धन के जतन नहीं के होता, नकली के होता। हीरा रत्न जतन नहीं कैलू, लेके बनवलू कबाड़िए रखी हो संभारिए
5 गो मटेरियल से मकान बनल बा। बताई ईटा के मंदिर मस्जिद बा, ओकरा सरुआ मोहब्बत आ लड़ाई झगड़ा कर देता। आ हई उ इंसान बनल बा त मारा मारी, आ हई ईश्वर बनल बा त एकर कोनो वैल्यू नहीं है। जाना में खुद उ मालिक रहता, ये मंदिर के इज्जत नहीं है। लोग के मार देता, के ऊपर के बम फेंक देता, के गोली मार देता। बताए एगो मंदिर मस्जिद पर ढेला पिघा जाता था, राइट हो जाता, एक बम मराता तो कोई पूछे वाला नहीं के, जबकि मंदिर मिला वाला बा। हल 5 गो मटेरियल से डॉक्टर साहब बनल बा। शीत, जल, पावक, गगन, समीरा। ई मसाला ब्लड से मिलावल बा, सानल बा। आ जन सोनू बाबू बनल बड़े न, ओकरो में 5 गो मटेरियल लगल बा। ईटा, बालू, सीमेंट, गिट्टी या रॉड। प्रमादनी श्री डॉक्टर साहब 100 रुपया दरबानी प्रणाम बा। तो देखी उ मसाला पानी में मिलावल बा, इ ब्लड में मिलावल बा। ओ प्लास्टर में केमिकल हमने के डाली, लेकिन नोनी ना पकड़ी। एकरो में मिस्त्री केमिकल डाले बा, व्हाइट ब्लड जना से डेंगू ना हुई। उ केमिकल है, सफेद बा, प्लेटनेस गिर जाई गोरखपुरे पर। एक एक रंग के लोग कह दिले जे फलाना के खून हो, ब्लड हो। ब्लड एक एक कलर के थोड़ी गेला, देह में 4 डिजाइन के ब्लड बा। यहाँ तक कि ना तू खाली लल के देखले बारू। छिती जल पावक गगन समीरा, 5 गो से भइल तैयारी। जल एक दिन जाइयो कंपनी के सर्विसिंग पर, ओनर बहुत मार मारी कि का हो गाड़ी कौना कंडीशन में देहनी आ कौना कंडीशन में ले आइल बड़ो। सर्विस बुक का भइल, कहले रहने के इतना इतना टाइम पर सर्विसिंग करे भइल बा। ऊपर से साबुन, सरफ, क्रीम, लिपस्टिक लागल बा। और जौन मशीन बैठल बा आइले में गिरीश मोबिल लागल। कितना मार मारी तरह के। अरे कहता विजेंदर कि सोचा न तनी अंदर, साबुन सरफ से ना धोई, धोबी रंगदार हो। धोबियो न धोवे के साकारिएरा। तू कहता विजेंदर विचार कर अंदर, धोबियो न धोवे के साकारिएरा। एकरा कदी हालू लसारिएरा। बाबू मिट्टी